बड़े करड़े बावले। कति हाथ टूट रहे सा। ला। हाँ, माणस अर माणस का बीच सै ना, तो होश में हो जिए, ना जाण सै ना मैं तेरा वो हाल कर दूंगी, तो समझ में नहीं आऊंगी। क्या हो गया? माँ, वो भाज गया, मैं मार कोन्या पाया। किसे काम का कोनी तू, हैं? जेळ ही पो दिया उसका। भाज गया, गैल भाज जा रे। खाकी खोण लाग रहा सै, चरण नै चाहिए एक भैंस जितना चारा। काम बस का कोनी। माँ, मैं के कर सकूं था, आगे भाज गया मेरे तो वो। फिर भाज गया तो एकला क्या खातर जा था? दो चार लठैत गेले लेके जाए। के माँ, तू भी बहू हाथ चोर में रह जा सै। इन्हें खाण नै चाहिए, ऊपर नै पाछा करके सो जाए तू 10-10 घंटे दिन में भी। शर्म कोनी आंदी तने? बनवारी, हाँ। तू जा, अब ना भीतर तै काढ काढ के नै अच्छे समारिए। माँ। यूं नहीं बेरा पाटना चाहिए अक वो किस बड़ मरे सै। ठीक सै माँ, कती चिंता ना करे। ये देखिए, यो है घंटे भीतर। गड़ घर की पीछे लेवांगे, और हमका मार दे ना। यूं पूछ ले के ना होया। अरे तू पकड़ तो लेंदा कम से कम उसने। मैं क्यूकर पकड़ लेंदा, ना लाग रहा, मैं तो पहले भाज गया। अरे भाई, मन्ने बता के पीछे तो मैं भी घर आया था। मैं तो खाण नै बढ़िया बढ़िया चाहिए। मैं बॉडी बनाऊंगा, मैं वो बनूंगा, बॉडी बिल्डर बनूंगा, मैं नू मार दूंगा। कोई बस का काम कोनी तेरा। अरे माँ, मेरा बाबू एकला गया रे। तेरा बाबू मन्नै शेर जाम राख्या सै, हर एक नहीं, चार पांचां नै उठा देगा वो। मन्नै घमंड सै मेरे बेटे पे। मेरा बाबू तो गया माँ, अर मैं रह्या रे, चवन्नी भी कोनी खाण द्यां, एक एक रुपया गिण गिण के ल्याऊंगा। हराम का पीसा कोन्या, ये तो भीख मांगे थे, पसरे पड़े थे, कति मर रहे थे, अर आज काम लिकड़ गया, तुम्हारा तो मतलब है कोन्या। उन्हें न्यू ना बेरा, दमड़ी तो ले आएंगे, अर दमड़ी का गैल ब्याज भी। ले बिना पेंडा कोन छूटा माँ। जा, खा ले रोटी राटी। अरे साड़ा बेबे बरगा मुंह। वो ढीला ढीला चाल रहा है, खा के खो दिया। कर दे इसका जूस जास बंद। और के खुआना इसती, सारा घी का पीपा न जीम गया। ठीक सै, आ जाएगा मेरा बाबू माँ, पूरा घर आया हूँ मैं। ठीक सै, जा। कुछ भी ना बोल, रह मेरे कोल, कुछ भी ना मांगा मैं रब तै नी। तू ही है जिंद, तू ही है जान, तेरे लिए दूर सब तै नी। कर दे तू हाँ, सब कुछ फना, तू ही है मेरी जान। कुछ भी ना बोल, रह मेरे कोल, कुछ भी ना मांगा मैं रब तै नी। तू ही है जिंद, तू ही है जान, तेरे लिए दूर सब तै नी। पता भी ना लाग्या कब 6 महीने कंप्लीट हो गए। ये प्यार चीज ही इसी हो यार, आदमी दिन रात बस एक ही चीज सोचे जाए, कद मैं उसके धोरै जाऊं, कद मैं उससे बात करूं, कद मैं उसके गैल बैठूं। तो 6 महीने के 6 साल लिकड़ जाएंगे जब भी कोन बेरा पाटेगा, देख ली चाहे। मैं तो न्यू कहूँ हूँ, पूरी जिंदगी न्यू ए साथ रहवें, अर आपणे बेरा भी ना लागे। तो वो तो रहना ही है, ये किमे कहण की बात, ढंग की बात कर लिया करे। मैं तो न्यू कहूँ हूँ, पूरी जिंदगी साथ रहूँ, पूरी जिंदगी साथ रहे, ये बता कित जागी मन्नै छोड़ के? पता ना होता लड़कियां का, डर तो लागे है। अच्छा, लड़का का कोनी पता होता है? लड़का का सबने पता रहे है। नहीं, वो नहीं के 90% छोरी धोखा दिया करे, छोरा धोखा कोन दे कदे भी। लड़कियां धोखा नहीं देती। हाँ, हाँ, लड़कियां धोखा नहीं देती, लड़कियां धोखा दिया करे। मेरी फ्रेंड नेहा है ना, वो बोल रही थी। के कहती? के कहती कि विक्की तन्नै छोड़ के चल जाएगा? नहीं, ये बोल रही थी कि इतना जल्दी इतना ही भरोसा मत कर कि बाद में पछताए, रोती रहे। लोग सारे तेरे बरगे ही हैं। एक पटाया, दूसरा छोड़ दिया, दूसरा पटाया, तीसरा छोड़ दिया। हम आपस में एक दूसरा तै प्यार करां, सारी जिंदगी साथ रहांगे और साथ जीवांगे, साथ मरांगे, समझ गई? आई नेहा आली। वो बुरी थोड़ी ना है, बस वो तो मेरी भलाई चाहती थी कि बाद में मैं दुखी ना रहूं। हाँ, मैं तेरी बुराई चाहूंगा ना। एक काम करना तै, नेहा गैल ब्याह कर ले, जा। जा। नहीं, शादी तो मैं सिर्फ आपके साथ करूंगी। ते, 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 ते। आई नेहा आली। मेरा दिमाग खराब ना करा कर, ठीक है, छोरियां की बात करके। अच्छा, इब आपने छोरियां के नाम तै गुस्सा आवे है, फिर तो मेरा भी नाम मत लिया करो किसी के आगे। और किमे, और बोल दे किमे बोलना हो तो। मेरा नाम ना लिया करो। मैं तो मजाक कर रही थी। आप तो सच में सीरियस हो गए और उसने मेरे को कुछ नहीं बोला। मैं मजाक कोनी करता तो, मैं सीरियस हूँ। इतना मैं समझ सी, गुस्सा ना दुआया कर मन्ने। 2 मिनट बैठे नू था, मान ले प्यार तै बात करांगे, पर ना, तेरे पे कोनी हो प्यार तै बात। हाँ तो अब कर लो प्यार से बात। मैं कहीं जा थोड़ी ना रही हूँ। देखो मेरी हाइट। हाँ, आज हाइट तेरी ऊंची करनी, चल। चल क्लास में चलांगे। श्याणा, के बात, फिर पुरानी यादां में खो गया के? ये भूलण की बात होया करे के बावली? छाती में घा कर राख्या मेरी छाती में। और या याद मेरे दिमाग में तै न्यू ना लिकड़े। मन्ने बेरा सै, तेरे दिमाग में मर्ज सै, और इस मर्ज का इलाज भी है, पर थोड़ा सीळा करके खा ले, ना मुंह जल जाएगा। शेरां के मुंह नहीं जलया करते, पर जो आदमी आग का भुनया हो ना, उसके ना दर्द होया करे जले का और ना बाहर का। और मैं सब क्यां ए ओटे बैठा हूँ, न्यू इस टाइम का इंतजार ना कर रहा, मैं भी बाट देखण लाग रहा। बस थोड़ा सा टाइम बच रहा है, फिर दिखाऊंगा कि नरसिंह के चीज सै। थोड़ा सा टाइम? कहना के चाहो हो? कहण कुहाण का टाइम कोन्या, इब तो करके दिखाऊंगा। 20 साल हो गए, माथा मेरा भीं भीं बोले जा 24 घंटे। वो सीन मेरी आंखां आगे तै जांदा कोन्या, उसी आग में जलण लाग जा, वो आता है। अपने इस दिमाग ने ना शांत कर ले और खेत कानी जाना। खेत में भी काम घणा है सै, क्योंकि उड़े भी खोपड़ा बालना ही। काम तो सारे करने पड़ें आदमी ने, सोच समझ के चलना पड़े। फिर कदे कदे सटक जा ना, जी खोपड़ा खराब हो जा। इसके गुस्से ने मैं अच्छी तरह समझ सकती हूँ, क्योंकि जिस आदमी के भीतरले में आग लाग रही है ना, जब तक वो बदला ना ले ले, इतना वो आग ठंडी नहीं होएगा। सारी डिटेल काढ ले। हाँ, ठीक है। थारे ते एक बात कहूँ के? के? यो काम छोड़ क्यों ना दो, अच्छी बात सै के? कौन सा काम है? इबे फोन पे धमकी देण लाग रहे, और आज सवेरे के हो रहा था? यो म्हारा दादा आला ही काम है। अरे या बात तन्ने मेरे आगे तो कह दी है, दादी माँ आगे ना कह दिए। तेरे लकमा दे के तेरी जबान काट लेगी बाहर। तुम किसी बावली बात कर रहे हो? तुमने बेरा है, जब मैं गाल मां तै लिकड़ू ना, तो डरे है लुगाई, मेरे धोरे भी खड़ी कोनी होंदी। अरे वे डरदी कोनी, वे इज्जत करा, इज्जत। थारी नजरां में इज्जत सै, मेरी नजरां में कोन्या। वे डरे है, और वे तो डरेगी जब मैं ही डरूं थारे ते इतनी। तू क्यों डरे है? थमने एक बात कहूँ, बड़े बूढ़े कह के गए हैं, 100 दिन चोर के और एक दिन शाह का। कोई ना कोई थारे ते भी टकराओगा, थारे ते ऊपर का, फिर बेरा पाटेगा थमने। चुप है, फालतू ना बोल जिए। अर के कहवै है, शाह का दिन, हमें किसे गैल गलत कोनी करदे। जो म्हारा गैल गलत करण की कोशिश करे है नी, हमें सिर्फ उसे ने सेधां। तुम तो गुस्से में आ गए। मेरे कहने का मतलब यो कोन्या, मैं तो बस इतना कहूँ कि अच्छा कोन्या किसी दूसरे की आत्मा दुखानी। आत्मा? आत्मा भी म्हारी दुखाओ जद कट जावे है। तो अपने क्या चीज की कमी है, अपन ने क्या जरूरत है ये सब करण का? दादी सै वा भी, उन ते तो मन्ने बहुत घणा डर लागे है। दादी माँ के बारे में किमे ना कह दिए, दादी माँ ने संस्कार दे राखे म्हारे ताईं। अरे और किमे घर का काम कोनी के तने? खड़ी हो आड़े तै, काम कर ले तेरा। कुछ भी ना बोल, रह मेरे कोल, कुछ भी ना मंगा मैं रब तों नी। तू ही है जिंद, तू ही है जान, तेरे लिए दूर सब तों नी। कर दे तू हाँ, सब कुछ फना, तू ही है मेरी जान। कुछ भी ना बोल। मिलेगा टाइम। अपने घर की बस कोनी के बाट देखे जागी। के बात होगी? मेरा मन ना लागे जाने के बाद। तू पागल है के, न्यू क्यूं करण लाग रही है? जाणा के दूर थोड़ी हूँ मैं तेरे ते, उठै नहीं रहूंगा धोरै। थोड़ी दूर घर पड़े है, 10 किलोमीटर का फर्क सारा है। फिर भी ज्यूकर इब कॉलेज में रोज रोज मिलने आवां थे, उड़ै थोड़ी ना मिला जावैगा। फोन नंबर सै ना, वीडियो कॉल कर सकै ना, सारे काम हो सकै हैं, अर मिले भी जा सकै हैं, टाइम काढेगी तो। रोवै ना यार, देख, जाते टाइम मूड खराब ना करै। ना रोती। दिखण लाग रहे, टप टप आण लाग रहे आंसू। ना रोती। पैक कर लिया बैग? ढंग तै बात कर ले, जी दुखी हो जाएगा मेरा। ठीक है। हाँ, न्यू दांत काढ दिया कर बस, न्यू अच्छी लागै तू। आपने कर लिया बैग पैक? मन्नै बड़े और बैग पैक करण खातर उसमें तेरी ढाल सारी पैकिंग करनी है। चार पैंट बुशर्ट मारे ना, पैक हो गया बैग पैक। फिर भी इतने सालां में घर नै जाओगे, किमे तो लेके ही जाणा पड़ेगा। मन्नै तो आज तक थारे घर के भी ना देखे। कसूती बात करण लाग रही है, जणू मैं थारा घर के टिक्का करवाया है जाके। अरे छोटे थे जब उरै आ गए थे यार, ये पढ़ाई पूरी करके जावांगे, मिला दूंगा घर आळां तै, क्यों भड़क ले रही है? एक्शन। टाइम पे सारे काम हो जावेंगे अर मैं मिल लूंगी माँ बाबू तै टाइम सा काढ के नै। हाँ, टाइम से तो काढ लेगी। उठै कितने जाके, उठै किमे इलेक्शन लड़ने गाम में जाके, खाली नहीं रहेगी उठै। फोन कर दूंगा, मैं लेण आ जाऊंगा अड्डा पर, आ जी। लेण आ जाइयो, अर मैं फिर चाल पड़ूंगी। हाँ, देख, इब्बे भी इतनी है, न्यू नहीं कही कि ठीक से आ जियो, मैं घर आळां तै मिलवा दूंगी। इस बहाने तमने बेरा पाट जाएगा मेरे घर क्यां का, सब तै मिल लोगे, देख लियो। एक बात बताओ, जे तम एकले आओगे अर मैं घर नै लेके जाऊंगी, मेरी दादी तो मन्नै जीती जी नै मार देवेगी कि किसनै ले आई। ठीक सै भाई, किम्मे ना करो तम। चल, चल ना, लेट ना कर, खड़ी हो ले। के बात ही, फर्श नै बिछाओगी के बे? बस आओगी जिद्दे तो आओगा। 2 घंटे हो लिए श्याणा मन्नै मुंह पाड़ रही सूं गेट कानी, ईब तक ना आ लिया। इसा कड़ै रह गया? तो क्यों मुंह पाड़ै सै? इतने किमे खाण पीण का बणा दिया उसका? श्याणा, मन्नै सारी चीज बणा राखी सै, देख, मन्नै खीर बणा राखी, मन्नै कचौरी बणा राखी और उसकी फेवरेट आलू की सब्जी बणा राखी। और बता के बणाऊं इब? मेरे तो बस न्यू हो रही सै, मेरा बेटा आ जाओ और छाती कै लाग कै न्यू कह दे, माँ, मैं आ गया। तू चिंता मन्या कर, आण लाग रहा है, आ जाएगा, बस लेट लाट होगी होगी। फिर श्याणा, जिस तरियां तैं बैठा है ना, मेरे तै न्यू बैठ के बाट कोनी देखी जावै, मन्नै चक्कर काट लेण दे। हाँ, तन्नै तो खर्चा करवाणा ही, फर्श नै दिए बिछा, मन्नै फिर मिस्त्री लाणा पड़ेगा उरै। आप कोनी समझो एक माँ की ममता नै के होया करै। मेरे तो कति न्यू चोलिए से लाग रहे सैं, हाय मेरा विक्की आओगा, कितने दिन बाद आओगा, न्यू देख। सारी जाणूं सूं, रहण दे मेरे ससुराली, क्यों खा खा के वो झोटा भरगी हो रही। तेरे ना तो तेरे गम सै, ना तेरे खुशी, सब एक ही में लाग गए सैं। हाँ, मेरे तै प्यार जो इतना करो हो जा म्हारी। और फिर रह्या खैर छोरा, वो आप तै भी ज्यादा प्यार करै है मेरे तै। इस प्यार नै ढाल फुला दी, जिस ढाल चणे की बोरी पर पाणी गेरते हैं ना, वो फूल जा, पाटण नै हो जा, पाट जाए कुया। आप तो हमेशा ओळा ए बोले जाओ सो, और के हो गया अगर फूल भी जाऊंगी तो आप संभाल लोगे ना? हाँ, संभालन कै लागे रहवां। विक्की। ले आएगा, जिंदा रह। ठीक सै मेरा बेटा? इतना लेट कुकर हो गया रे? हाँ बाबू। इतना लेट की ढाल हो गया यार, इसका कालजा डिगण नै हो रहा था। लेट कोनी आया बाबू मैं, वो कपिल कोनी के? हाँ। वो भी तो मेरे गैल है। तो कपिल का घर नै जाया पहले, तो उठै फिर रोटी राटी खा ली जाके, के करूं? रोटी खा ली तन्नै? तो माँ, उसकी माँ नै चूरमा बणा राख्या था, इब नाटूं थोड़ी मैं। अच्छा कोनी लागे तो ना। यार दोस्त सै, उसका घर नै जा रहा है, तो भूखा आण देंगे फिर। गाड़ी भी उस्से की लेके आया हूँ, बस में कोनी आया। हाँ, जिद्दे तो लेट हो गया। अच्छी बात है, खाया है ना? बस इतना ही प्यार करै माँ मेरे तै। अरे तो खा लेगा, उरै भी भूख लागेगी जिद्दे। यूं ना बनाओ। अच्छा, मन्नै न्यू बता या, इसका तो ये चोचले न्यूए चले जाएंगे। तेरा कॉलेज तो सुथरी ढाल निमट गया ना? एकदम बढ़िया बाबू, 88% नंबर आए हैं, मजा आया मन्नै तो। अर इब डिग्री मिल गई, इब अपनी नौकरी लाग गई। बस, इब नौकरी लाग जे, म्हारा भी काम ठीक ठाक हो जे। डोरेमोन न्यूए रोए जागा, दुखी होया रे मेरी माँ भी। बेशक खा आया हो, पर फेर खुआऊंगी अपणे हाथ तै। अरे माँ, उसने भी मेरे हाथ तै खुआ दिया, यही तो दिक्कत सै, तेरा हाथ तै खाऊंगा मैं, जब पेट भरा देख, बीजा पड़्या है। और जब तू न्यू नहीं हो जाएगा ना फूल के, जब ती मन्नै मजा कोनी आओगा। सही है बेटा, मैं न्यू करूँ, आपकी भी रोटी घाल दूँ और तेरी भी घाल दूँ, और अपणे हाथ तै खुआऊंगी मैं, ठीक सै ना? हाँ, घाल दिया, हम बैठक में बैठा है। ठीक सै, मैं ले आऊँ, थम चालो। बनवारी, ओ छोरे। हाँ माँ, हाँ। हाँ माँ। बात सुन ले, आज नैना आण लाग रही सै, अर उस छोरी नै उरे का रुक्का जो रोला हो रहा सै ना अपना, जो किमे आड़े चाल रहा सै, उसनै भनक तक नहीं लागणी चाहिए। माँ, तू किसी बात करण लाग रही सै? उसनै शुरू तै ना बेरा सै, म्हारा दबदबा सै पूरे गाम में। हाँ, वा बात मैं मान गया माँ, वा मान गया। अब भाई किसे का मारया है, पीटया है, उन चीजां की मैं उसके आगे कोई जिक्र नहीं आण दूंगा, ठीक सै? हाँ। अर एक काम और करिए, छोरी शहर में रही सै, अर जिस तरह गाड़ी में तै वा उतरे, दूसरी गाड़ी में पैर टिकणा चाहिए मेरी पोती का। माँ ठीक सै, मैं जाणू सूं तेरा जी बसै है तेरी पोती के माँ, पर वा म्हारी भी तो किमे लागती होगी। बेटा, तन्नै एक बात और समझा दूं के, मूल तै प्यारा ब्याज होया करै सै, अर वा मेरा जिगर का छल्ला सै, उसनै किसी तरह की कोई दिक्कत ना आणी चाहिए, उसतै घणी दिक्कत तमनै हो जाएगी। हाँ, ठीक सै माँ, ठीक सै। हाँ माँ, एक बात बूझ लूं, कह देते हैं। हाँ, बोल। सारा गाम म्हारे तै थर थर कांपै है, और तू जब हमनै किमे हो कह दे, धमका दे है, म्हारै रपट्टी मार दे है। हाँ माँ, क्यां तै तू भी देख लिया कर, हम भी इस गाम के ठाडे माणस सां। इस माँ के सो। हाँ, या बात तो सही कहे। मेरे संस्कार कूट कूट के भर राखे थारे में। कति सही बात कही। अच्छा, एक बात बता माँ, मैं वो 5 लाख रुपये गिरधारी धोरे तै लेके आणे थे, मैं वो पैसे ले आऊंगा और नैना नै लेण खातर मैं सुनील नै भेज दूं, जै तू कह तो। सुनील, सुनील नहीं, गैल तै भी जागा। अर रही 5 लाख की बात, सांझ नै ले आइए। ठीक है सै माँ, मैं जाणू हूँ। तेरी ये दो बात सै, तू न्यू कहा करे, पहली बात, अक मेरी खातर सब तै फालतू, सब तै पहले मेरा काम सै, और मेरे सारे कामां तै पहले मेरी पोती सै, नैना जिसका नाम सै, है ना? तन्नै बेरा ए सै ना, तो छोरी आण कै म्हां सै, बग ल्यो ही बैठते हैं। फटाफट छोरी नै ल्याओ, मेरी पोती नै। अर आंदे किमे खाण पीण का भी, अर जो नैना कह वो, ना तो उल्टे तार दूंगी। हाँ, ठीक सै माँ, ठीक सै, मैं समझ गया। तू तो थी ए थी किमे, इब वा और आगी, इब तम हमनै कति ना बसण दो, मैं जाणू हूँ, जा हूँ मैं, ना तो तू फेर धमका देगी माँ, है? जा, जा, ठीक। छोरी नै बाट नहीं देखणी चाहिए बस। ठीक सै। बात कर। बोल, के बात? क्या हो गया बेटा? कुछ नहीं माँ, होगा के। फिर इस तरियां क्यां तै हो रहा है? मैं न्यू कहूँ था बाबू। हाँ। गुस्सा ना हो। हाँ, तो बता, होगा जित्ते तो। कॉलेज में मेरे गेल एक छोरी पढ़े है माँ। तो ये कॉलेज में छोरी छोरे आजकल कट्ठे पढ़े हैं, इसमें के? बाबू, हम एक दूसरा तै प्यार करां। प्यार करे हैं? अपना मेल की सै, हाँ, कोनी? हाँ बाबू, छोरी सोहनी छोरी है और पढ़ी लिखी, मेरे गेल ही पास आउट होगी। मैं बस जूनियर हूँ, सॉरी, मैं सीनियर हूँ, वा जूनियर है। चलो ठीक सै, ले म्हारी एक टेंशन तो मिटी ना, हमने देखनी पड़े किते न किते। तेरे पापा की जूती टूट जावे, यो काम तो ना बहुत बढ़िया कर दिया। वो कह्या करे ना, सोने पे सुहागा। हाँ। पढ़ भी लिया और छोरी भी देख ली। मेरे तो टेंशन हो रही थी माँ, कदे मैं बाबू ने बताऊं, तो भाई, हमने तो ब्याह करना ही था। ठीक सै, तू अपनी पसंद तै करे है, और ना आजकल का कित तसल्ली कर ले। लव मैरिज करके आकर फिर बहू ने बाहर ना कर लिया, खड़ी कर दे, ले बाबू, हम चली आए। और बाबू, मन्ने कम से कम पहले बता तो दी। हाँ, तो ये सही बात है, और बाद में बताता जब के कर लेते, हाँ, तो है कि नहीं? सुथरी ढाल ब्याह करांगे तो अच्छी बाजे गाजे तै। बाबू, ऐसी छोरी है, अपने तो आस पड़ोस में, गांव में किसी को मिलेगी नहीं। देखोगे ना, देखते रहोगे तो। ये तारीफ तारीफ करेगा, कदे मिलवाओ भी बाबू ना, ये मिलवा दे जल्दी। मिलवा दूंगा बाबू, टेंशन ना लो। मैं बस आपको फट तै फोन करूंगा और उसे टाइम आप हाजिर हो। हाँ, बस तुम्हें भी देख, कितना माच रहा है। माचना क्या होता माँ इसमें? दिखण लाग रहा सब तो। उन्हें देख कर, उनके घर के बात करके और तावली ब्याह कर देंगे। और के, एंडी ब्याह कराए नू। यो सही काम हो गया, हींग लागी ना फिटकरी और बहू घणा आण पड़ी। हाँ। है ना? ये आई कोनी सै, ब्याह होगा तो आओगी। या अपना काम तो पंडा छुट्टा उस नहीं पे। फिर ठीक सै, फिर आधा तो काम बटेगा मेरा और आधा के पूरा। कोई बेरा कोनी, बाबू का मूड। हाँ, ठीक सै, तो माँ खेत का न्याय निकाल। हाँ, हाँ, हाँ। या बात तो सही कह सै, इसका दल बदलते टाइम कोनी लागता। जिस दिन मंगड़ मार लिया, उसे दिन बैठ कर करेगा। कोनी करना ब्याह, मेरी मर्जी तै होगा। सवेरे फिर न्यू कहेगा, हाँ, मैंने कही गई थी, इंग्लिश कायदा खोल के बैठ जाएगा रात को। पानी बना दे। बनाऊं सूं। तेरे कित मारूं रे, तेरे मारण की भी जगह कोनी, यो रेपटा भी ना आवे तेरे। अर मेरे साथ तो एड़ी लगाओ, चल चल चल। दादी ने बताऊंगा। आड़े डटे, आड़े, मैं दादी ने लेके आऊंगा। और तेरे बुरके बुरके ना करवाए तो मेरा छोटा डॉन भी ना कह दियो। आड़े, ईब आया, दादी। ओहो बेटा, न्याल कर दी। कई देर होगी, पां दाब दिया ना, इब तम भी आराम कर ल्यो, हाथ दुखण लाग गए होंगे। दादी, एक बात बताऊं? हाँ, बता। नरसिंह मिला था भला। नरसिंह मिला था? हाँ। उसका ऊत का के काम आपां ने? मैं आड़े जोहड़ कानी जाऊं था। अच्छा। उड़े मिला था। तो फिर? मेरी गलपट्टी पकड़ी उसने। तेरी गलपट्टी पकड़ी उसने? उसकी इतनी हिम्मत है? क्यों? पर न्यू बता, तू भी तो अड़बादी, तन्ने के करया था? मैंने बाठा मारा था उसका। शाबाश बेटा, बहुत बढ़िया काम करया तन्ने, हैं? क्यों पंगे लेंदा हांडा सै? मैं ना तेरी सुन कामां में तो। दादी माँ देख ले, गलपट्टी पकड़वा के घरां आ गया, तेरी इज्जत का दाग लगवाओगा यो। ना, कही थी मन्ने, मेरी दादी ने लेके आऊंगा, मेरी दादी ने। डर गया था। जोहड़ में धक्का दे देंदा उसने। मेरे तो जोहड़ में धक्का को लगेगा दादी दे। अरे बेटा, थन्ने तो लजा दी मैं कती, तेरे ऊपर तो मेरे बड़े बड़े सपने सैं। हर वह तू धूल में मिलाओगा बस। ना दादी, सपना पूरा करूंगा। इसने दादी बाहर ना जाण दिया कर किते। पक्का कर। किते पिटकी ना आया करे। माँ। हाँ बेटा, आजा। हाँ, आ गया। ठीक सै? कती ठीक सूं बेटा, हर मेरे के हो था? कती मौज मारी, इतनी सेवा हो ही गई, तो तन्ने बेरा है, तेरी माँ कंधे पर बंदूक राख सके है। सही कहे माँ, तेरे जितनी हिम्मत तो तेरे माँ सै बस, ना तो बाकी घाम इतना पड़ा है, मैं तो कती एक घंटे में टटला लिया। वाह रे मेरा शेर है, क्यूकर कुत्ता की ढाला हाँकण लाग रहा है, हालण लाग रहा है। अरे तू घाम तै ही डर गया, गाड़ी ले जांदा। गाड़ी लेके गया था माँ। फिर गाड़ी में भी यो हाल सै। अरे तेरी माँ कानी देख ना, तो बता भी कोन डरे, उसका भी श्यामी हो ले सै, पर पूरा गाम पर थर्रा है, जब मैं गाल में कल्या करूँ। या बात तो मैं जाणू सूं, स्टील बॉडी ले रही सै कती। तेरे नहीं आज थी मैंने पसीना भी देखा माथे के ऊपर, चाहे किसा ए मौसम सो माँ, और दुनिया म्हारे तै डरण लाग रही है, और म्हारा तेरे आगे पेशाब लिकड़ जा है। साला है बेरा ना किसी घड़ राखी है राम ने। खेत में आज भी ट्रैक्टर चला दूं मैं, आगी समझ में? हाँ। बस इब तो न्यू सोचूं सूं, पोते गाभरू हो गए, बेटे गाभरू हो गए, छोड़। हाँ, ठीक बात है, इसा है माँ। रामकिशन ने 5 लाख रुपये दे दिए सै, 2 लाख रुपये रह रहे सै। मैंने न्यू सोची कोई बात ना, अपना माणस है, पुराना लेन देन है, ज्यांतै मैं उसने छोड़्या, कोई और होए ना, अर तो लट्ठां गेल्या कवाड़ ए खोल दो उसके खोपरे के। पर मैंने न्यू सोची, मखा आगे भी लेन देन चाले जा, 2 लाख रुपये रह रहे, 5 लाख मैं बैंक में करवाया उसको। ठीक सै बेटा, हर आपां इतने निर्दयी भी कोन्या, आपां तो खून ऊन का पिया करां ना, जो किसे ने सेधा है। सही बात सै। हाँ, गरीब सै, दे देगा बेचारा। दे देगा। अच्छा माँ, एक और बात बूझूं, देख, छो मनाइए, छो मनाइए, पहले कह दूं, देख, तू जे कह दे। बोल, बोल, बोल। माँ, अरे तो मैंने सोच रहा हूँ, नैना का रिश्ता कर दें। अरे बावळा, मैं क्यां खातर बैठी सूं? कितना बड़ा मेरा गैल ना तन्ने बेरा सै दाबणिए पीठ बैठा सै लारा, हैं? हर जब रिश्ता करण जोगी होगी, जिब ब्याह देंगे। बालक सै इब तो, खेलण खाण दे छोरी ने। माँ, बालक रह रही सै या, पढ़ाई इसकी पूरी हो ली, उम्र इसकी हो ली ब्याह होण जोगी, 21 साल की हो रही सै या, और इसने 30 की करके मानेगी के? आजकल बालक 19-19, 20-20 साल के देख ब्याह भी गए जो इसकी गेल पढ़्या करते। देख, मैं तो बस कहूँ हूँ, बाकी जो तू कहेगी ना, होना वो ए सै माँ। बेटा बनवारी, तेरी तो बेटी है, हर मेरे तो कालजे का टुकड़ा है, मेरी पोती। हर मेरे तो न्यू समझ में कोनी आंदी, मैं इसने ब्याह की और विदा करके किस तरह भेज दूंगी? ना, ना, मेरी पोती की विदाई होगी न्यू ना तो, हर मेरी अर्थी जागी। मुश्किल ए देख पाऊंगी मैं तो यो काम। माँ, तू किसी बात करण लाग रही सै? मैं भी एक बाप सूं, उस नाते मैं न्यू कहूँ हूँ कि मेरी बेटी टाइम ते परणाई जा, अर मैं एक बेटा भी सूं, उस नाते मैं न्यू सोचूं हूँ, अक ता उम्र मेरी माँ का हाथ मेरे सिर के ऊपर बण्या रहे, इसमें गलत के है? अर रिश्ता भी अच्छा सै। आज पैसे लेण जा रहा था रामकिशन धोरे, उड़े पांच चार माणस बैठे थे, बहुत सुथरा रिश्ता बताया सै, 80 किल्ले जमीन के मालिक सै। मैं न्यू कहूँ, म्हारी छोरी राज करेगी अर म्हारे दुश्मन थोड़े नहीं है गाम में। बाप ने नहीं, गाम ने भार्या हो जाए रे बेटी। अर के बेरा कौन किसके काना में के झूठी साची आच्छी भूंडी कह देगा छोरी की बाबत, मेरे ते बर्दाश्त नहीं होगी, मेरे हाथ तै किमे हो जाएगा कांड। अक यो के करया तने? दादी माँ, मेरे बाबू सही कहवै है, मैं तो तमने 21 साल का होंदे ब्याह दिया, नैना ने ब्याह दियो। बस, हो ली न थारी बकवासबाजी। फालतू बात करण की कोई जरूरत कोनी। मैं बैठी सूं ना। छो मनाओ। अब सुणै है के, पाणी लाइए एक गिलास। देख, माँ नै तिस लगाई होगी। मैं बैठी सूं ना, मन्नै बेरा सै, यो घर किस तरह संभालना सै अर के करना सै इसमें। ए माँ, डट जा, मंदी बोल, ठाडू ना बोल, तेरे सांस चढ़ जाएंगे। उम्र देख लिया कर। ए बेटी, लाइए एक बे, तेरी दादी खातर पाणी का गिलास ल्या। राबड़ी पीऊंगी मैं। ठीक सै माँ, सांझ नै राबड़ी। अर तू क्या तबीयत गड़ लाग रहा है भाई, हैं? इतना कालजा ले रहा है मोर पर का। ले माँ, पाणी पी। दादी माँ बोलै इतनी छो में। भाई, डरां तो हम सारे सां इसतै। आए, मन्नै तेरे तै न्यू कही थी, अक मेरै जुकाम हो रहा सै अर थोड़ी लापसी बणा दिए, बणा दी? घेर में चली गई थी काम करण, इब्बे बना दी। जल्दी बना दे। माँ का जम हो बनानी आवै भी सै के ना? तुम बता दो किस ढाल बनानी। ले भाई, राबड़ी तन्नै नहीं बनानी आंदी, गुड़ियानी तन्नै नहीं बनानी आंदी, खिचड़ी बाजरे की तन्नै नहीं बनानी आंदी, हैं? हलवा ढंग का तन्नै नहीं बनाना आंदा, करेला का साग तन्नै नहीं आंदा, तन्नै आवै के सै? दादी, क्यों कमी छाटण लाग रही है? कोना सिखाया, तुम बता दियो। ले भाई, राबड़ी न्यू कहण लागी, मन्नै दाता तै चाब के खाया करो, पीण की टाल कर दियो। पहले तो उस रसोई में से ना बांस मारै सै, साफ सफाई कर ले सुथरी सी। रसोई तो दादी पूरी साफ कर दी, फिर भी बदबू आवै। मन्नै ऐसा लागे ऊपरली स्लेब पे कोई चूहा मर गया दिखे। छोरा, जा, वो स्लेब साफ कर। करवाऊं दादी माँ। सी बात करे, जणू माणस कट्ठे करने पड़ेंगे, चूहा मर गया तो। जा भाई, जा रे। दादी माँ, इसनै बनाना तो सब किमे आवै, फिर डरै आप तै या। मैं के बंदूक चलाऊं सूं? करवाऊं। छोड़िए, आप कर लेंगे, माँ। तू सुन मेरी बात। हाँ। काना में घाल भी ले और दिमाग में भी घाल ले। हाँ, माँ। एक तै लाख तै रिश्ते की हाँ भरूं कोन्या। समझ गया? तू तो 80 किल्ले आली कह सै, 120 किल्ले भी हो ना, तो भी इब्बे रिश्ता करना कोन्या। मैं बैठी सूं, घणे रिश्तेदार सैं, अर जिब मन्नै रिश्ता करना होगा, मैं आप बता दूंगी तन्नै। ठीक सै माँ, जुकर तू कहेगी ना, न्यू होगा। देख लिए, सोच लिए अर बता दिए मन्नै कोड पे के करना सै। ठीक सै माँ। खेत में गेड़ा मार्या? मैं उड़े जाण लाग रहा सूं। देखो, साझिए खा जा सारे दाण्या नै। अम्बे, न्यू क्यूकर खा जांगे? एक एक नै चुग जांगा, उन्नै न्यू बेरा कौन हूँ मैं, बनवारी सूं और बाला ताई का छोरा सूं। अरे क्यों देख, कुलड़ी सा पिटदा हांडै लोगां पे, इन्नै संभाल के राख्या कर, गोज में बांध लिया कर इसनै। बेरा ना माँ, तू ए बेरा ना कित तै इसनै ठा के ले आई थी, इसनै खिलौना नै। है, मन्नै तो शुरू दिन तै अच्छा कोन्या लागता। खावै सब तै घणा सै, बधता हाथ नी, नाम टका रहा लंबू तू। अच्छा तो घणा ही लागै सै मन्नै यो, ठा के भी ले आई थी, पर मन्नै न्यू ले आई थी मैं इसनै, किसे के गोड्डा पर बुड़का भर ले, यो गोड्डा तो पिंडी पर बुड़का भर ले। पर यो गोड्डा तो ऊपर बध्या है कोन्या। ठीक सै माँ, मैं जा सूं। जा, तू भी वा लापसी बना दी होगी, खा ले, अर घी घाल के मेरे खातर भी ल्या। कचोळा में ले आइए घणी सारी। आहो। कल्लो, तन्नै थोड़ी देर पहले नुहा के गई थी, देख के हाल बना लिया, है ना? दोनों माँ बेटी बिगड़ी पड़ी सो। वा उड़ै बांध दी, उसका हाल देख ले के हो रहा है। मेरे काल चीज चढ़ चुके थे, आज फेर हो गए। दादी मन। हाँ नैना, आजा, उरै आ ना। मन्नै आप तै बात करनी थी, आप आ जाओ इस साइड। आजा, किमे कोनी कहवै, आजा। बता के बात करनी थी? बोलेगी भी? भाभी। हाँ। मन्नै गलत मत समझियो। हाँ। पर देखो, आपनै तो बेरा है, बचपन तै बाहर पढ़ी हूँ मैं। हाँ। और सबके सपने होवै हैं, अपनी जिंदगी आगे क्यूकर जीनी है, किसके साथ जीनी है, खुद फैसला लेना चाहिए। ठीक सै, बड्डी होगी तो खुद फैसले लेवेगी, पर तन्नै बेरा है, घर में दादी की चालै। पर लाडो, जो बात सै ना, वा बात बता। मेरी सुन तो ल्यो एक बारी। हाँ। आप सब नै एक बार भी ना सोची कि रिश्ता करण तै पहले नैना तै पूछ लेना चाहिए। ओहो, न्यू के ना कह दे, या मरज सै मेरै। के बात होगी? मैं भी तो ब्याह के आ रही हूँ इस घर में, तो ब्याह तो एक ना एक दिन होणा है। और तेरे तै के बूझनी? दादी की चाल है इस घर में, जो भी किमे करेगी बढ़िया ही करेगी। और नाटगी भी वा ब्याह नै, इब्बे कोनी करे। क्यों टेंशन ले रही है? बेफिक्र रह इब्बे। या तो अच्छी बात है कि दादी नै मना कर दिया, पर भाभी, मैं आप तै पहले बताऊं, आगे सोचण तै पहले एक बार मेरे तै जरूर पूछ लियो, क्योंकि मैं एक छोरे तै प्यार करूँ हूँ अर वो मेरे गेले पढ़्या करे कॉलेज में। ये लक्षण तो मन्नै तू आई ना, उसे दिन तै हो गए थे, जो तन्नै देखे थी मैं। फोन पे ध्यान तेरा कड़ै रह था और मैं बोलती रहती ना, हूँ हाँ करे थी। भाभी। बूझना तो चाहूँ थी मैं, पर वाए बात, दादी की लाडली है तू। मैं कहूँगी एक और तू दो बात कहोगी दादी नै, और दादी की लाठी तै तो मन्नै घणा डर लाग्गै, कद मांग धर देगी फिर। भाभी, बहुत घणा अच्छा छोरा है वो, उसका स्वभाव, उसका दुनिया खातर फिक्र करना। एक बात बताओ, जब वो दुनिया की इतनी फिक्र करे है, तो मन्नै तो अपनी पलकां पर रखेगा ब्याह के बाद। नैना, तू किसे तै प्यार करे, अच्छी बात सै। यो बाहर बालक पढ़े है कॉलेज में, तो समझ थमने है। और लाइफ पार्टनर चे खुद तै ढूंढो, और भी बढ़िया है, क्योंकि परख अच्छी हो जाए। और रही बात तेरा मेरे तै बताना, कोई फायदा कोन्या बेबे, मेरी चाले थोड़ी ना है। तो हाँ, तेरे भाई का आगे जिक्रा जरूर कर सकूँ मैं। और कड़े का है छोरा? इस बात का तो ना बेरा भाभी मन्नै, पर वो भी मेरे तै बहुत ही घणा प्यार करे। आए, जै तन्नै नू ही ना बेरा कित का सै, उनके माँ बाप सै? हाँ भाभी, माँ बाप है। तो फिर कह दे उनका माँ बाप नै, अपणा घरां रिश्ता लेके आ जावेगा। हाँ भाभी, कह दूंगी, पर ना मैं किते और ब्याह ना करूं। और उसने मेरे तै या बात कह रखी है, जब मेरा ब्याह तेरे गेल ना होए ना, तो मैं जिंदगी में कदे किसे कानी मुड़ के भी ना देखूं। ब्याह की तो दूर की बात है। लाडो, एक बात कहूँ, दादी की तू घणी कसूती लाडली है। दादी नै पटा ले, बाबू तो आपे मान जागा। ठीक सै? इब्बे कहना ठीक कोनी। इब्बे कहना ठीक कोनी तो ठीक सै, हमने तो तेरे ब्याह की बर्फी खाणी, खा ल्यांगे। भाभी, बेरा, इब तो मैं छुट्टियां में आ री हूँ, और जब मैंने इब कह दी ना, तो दादी नै जाणे कोनी दें मैं वापस। थोड़ा धीरे। इब के रह गया? बाबू तो कहता होगी पढ़ाई पूरी। भाभी, वो तो पूरी होगी। देखी, मैं तेरी दादी धोरै जाऊंगा। उन्नै बेरा है कि चाचा कालू है, सारे दिन उड़ै बैठा रहेगा। चल ठीक सै, चल भी मेरी बात सुनो, पढ़ाई तो पूरी सेकंड ईयर की हुई है, इब एडमिशन लेणा है ना दोबारा। बाबू भी ठीक कह था। ठीक सै, तू चल, मैं उपला लगा आऊं एक बार। बताइयो मत किसे तै। मन्नै मरणा सै के? बस इस घर में एक भाभी तो है, जिसतै मैं सारी बता सकूं। माँ होती तो माँ तै कहती, माँ तो समझती। के बात, जी कोनी लाग्या के? जी तो मेरा लागता ए कोनी आपके बिना। मैं नू कहूँ, घर में बात कर लो ब्याह की। या बात भी सही कहे यार। आपां नै तो 1.5-2 साल हो गए साथ रहंदे यार। तो ब्याह तो करे लेणा चाहिए। कोई ना, तन्नै करी घर नै बात? मन्नै तो बस भाभी तै बता दी थी। भाभी तो बोली, "ठीक है, जे प्यार करे तो, पर दिक्कत तो एक है।" दिक्कत है? के दिक्कत होगी? दिक्कत तो मेरी दादी की है। भाभी नै तो कह दी थी कि कह दियो उनतै, आ जावेंगे रिश्ता लेके, जै दादी मान गई तो। पर मेरी दादी किसे की सुणनिया में तो ना है। फिर भी एक बारी कर लो ट्राई, नू बुलाए हो मन्नै तो आप। ट्राई के करना है यार, मान जाएगी तो ठीक, नहीं मानेगी तो दूसरा तरीका तै मनावांगे। आपां नै तो ब्याह करना है। के सोचा है? कुछ ना सोचती। के उधेड़ बुन चाले तेरे मन में? डर सा लागे है, बाकी प्यार तो बहुत करे मेरी दादी मेरे तै। तो बस तो फिर, जब तेरी दादी तेरे तै प्यार करे है, तो तेरा बुरा थोड़ी करेगी। अर रही माँ बाबू की बात, चल आज तन्नै माँ बाबू तै मिला दूँ, इस बहाने अपनी बहू के दर्शन कर लेंगे और फिर कह देंगे उन्हें, थारे घर नै आ जाएंगे बात करण। बस मन्नै आप पे यो ही भरोसा था कि आप मन्नै मिलवाओगे अपने घर क्यां तै। ये भरोसा की बात हुई है किमे? ये तो नॉर्मल सी चीज है यार, ब्याह करूंगा तो मिलवाणा में किमे शर्म आवे मन्नै? मैं तो खुद नू सोचूं था कि जल्दी जावां, जाण के बाद तन्नै घर तै फोन करके बुलाऊं और बाबू होर तै मिलवा दूं। पर तेरे धोरै कित टाइम सै, आज बेरा ना किस तरह टाइम लग गया आण के बाद तन्नै। पेपर चालू होण आले, आपनै इस बात का बेरा है? ना, मन्नै तो बेरा ही कोनी है। दांत पाड़े जा और किमे आवे कोनी, कदे भी सीरियस नहीं रहा अपनी जिंदगी में, हरदम ये बोलती रहेगी ना। जिस टाइम आप मेरे गेल हो ना, आपने मेरे तै कह रखी है स्टार्टिंग तै कि तू खुश रहा कर, तो वो खुश दिखे ना, मैं अपने आप खुश हो जाऊँ। तो मैं एक बार हंस दूँ, आप राजी हो जाओ। फिर मैं रो दूँ, है ना? ये बांदरी सी, कह भी आणी चाहिए जिंदगी में। चल, चल ना, माँ बाबू तै मिलवा दूँ। चलो। हंसती रहा कर, तन्नै अच्छी लगती हंसती हंसती। सच में? हाँ। देख ले छोरे के काम, कै घंटे हो लिए बाट में बैठा राखे हो रे, इब तक नहीं आया। हाँ, मेरे तो इतना तकाजा लाग रहा है, जणो मैं इब्बे कॉफी चढ़ा दूं उसके खातर, क्योंकि चाह तो वो पीता कोनी। अच्छा, चल बेरा सै उसका, कोना ना होगा, देख दाख करणा था ये ब्याह, एक और ना हो, आ जा, तो मन्ने भी 70 काम थे, खुंडा के बैठाए थे। आप छो में मत आओ। लो, आएगा। विक्की। घणा टाइम ला दिया जिंदगी। खुश रह बेटी, बैठ जा। कौन से गाम तै है बेटा? अंकल जी, मैं पटौदी से हूँ। पटौदी तै? किन के? अंकल, हमने तो सारे जाणे हैं। बाला ताई के नाम तै मशहूर है। अच्छा, अच्छा। बाला की पोती सै तो तू, हैं? हाँ। ठीक। जाणो बाबू? हाँ, उसने कौन कौन जानता? और उसने के भूल सकां हम, कदे भी नहीं। अच्छा बेटी, न्यू बता, आण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना ना आंटी, जमा आराम तै आई। बैठ के बात कर लो, खड़े खड़े बात कर लो। बैठ जाओ ना। बैठ जाओ। बाबू, ये तो बढ़िया है काम, क्योंकि वो ज्यादा दिक्कत तो नहीं आती, तो बताना होता है ना। हाँ, वो ठीक तो सैं ना सारे? सारे ठीक है। और मेरे तो इस बात की खुशी है कि आप उनने जाणो, इब तो कोई भी ना नाटे, सारे मान जाओ। बस तो। सही है बेटी, नू सै, ये जाणे सै और विक्की तेरे तै प्यार करे सै। मैं तो नू चाहूँ जल्दी तै जल्दी इस घर में बहू बन के आ जा। माँ जी, वो तो ठीक है, पर मन्ने डर सिर्फ मेरी दादी का है। आप उनतै बात कर लेते। बेटी, तू घबरावै क्या खातर सै? ये है ना, अपना आप बात कर लेंगे। हाँ, हाँ, मैं तो बाट देखूं था कई दिन तै, अक उन तै किस ढाल मिलूं। अरे, ये तो बहुत बढ़िया मौका है, मैं आप मिल लूंगा, चिंता मत ना करो। देखा, मैं कहूँ थी ना, ये अपना आप बात कर लेंगे। बेटा, तू भी खुश है नहीं? माँ, मेरी तो खुशी तमने बेरा है, जिसमें मेरी खुशी है, वो थारे धोरे बैठी है। तम मन्ने खुश राखो, दुखी राखो, थारे ऊपर सै। जै तम नाट देंदे, मैं तो उरे दुखी हो जांदा, फिर मन्ने भाज के लव मैरिज करनी पड़ती बेफालतू। हाँ। एक काम कर, किमे चाय पाणी बना दे, ठंडा ठुंडा दे, मैं खेत कान्या हो आऊँ एक बार। ठीक सै बेटा, मैं कॉफी बनाऊंगी, इसने कॉफी पसंद है ना। ना माँ जी, इब तो मैं जाऊँ, लेट हो जाऊंगी, फिर घर ने भी जाना है। दादी बाट देखती होगी, और फिर आपने तो मेरी दादी का बेरा है, घर ने जाते जी ने साके कर लेवेगी। हाँ, मन्ने सारा बेरा है उसका। ठीक सै बेटा विक्की, इसने टाइम पर घर ने छोड़िए। घर ने को मैं थोड़े छोड़। हाँ, छोड़ दे भाई, इसने छोड़ दे। आती जाती रही, अच्छा। ठीक है अंकल। जिंदा। खुश रह बेटी। सही जोड़ी लाग रही थी ना दोनों आके। के बात, के सोचण लग गया? के सोचूं था? देखो हो, लीली छतरी आला के करा के मानेगा। आज बहुत बढ़िया इसने अवसर दिया है मेरे ते। खुश हो रहा है मेरे पे भी। श्याणा, मैं समझी कोन्या, आप सीधी सीधी बात ने गोल गोल घुमा के क्यों बताओ हो? के करेगी तू समझ के? टाइम आने दे, अपना आप बेरा पाट जाएगा। अक मैं किस बल गोल बात करूँ सूं, अक सीधी बात करूँ सूं। ठीक? श्याणा, तेरी लीला भी वो भगवान ए जाणे। के बेरा, के षड्यंत्र रचे जा सै। तू तो मेरे गैल चालण की कह था, और उठे जाके बस ही गया, उन्हें छोड़ने तो गया था। बाबू अनु बोली कि ना लागी, चल 10 किलोमीटर तो सै, अरे तो बाबू ते मिला दे तुम, छोड़िया अड्डा तक। अच्छा। सही करे बेटा, ना तो दुखी होंदी जांदी, के बेरा आगे कोई व्हीकल मिलता के ना मिलता, सांझ का टाइम हो रहा सै। या तो सही बात। तू छोरी जाणे या सै कौन? बाबू, मैं के जाणू था, मैं तो गैल पढ़्या करती बस। और जाणो तो आप हो इसके घर आले सारे ने। हाँ, या बाला कौन सै? मन्ने के बेरा बाबू? या वाए बाला है जिसने तेरा दादा मारया था। दादा मारया था? हाँ, उसकी पोती सै या। के? फिर आप उस टाइम क्यां तै कोनी बोले? उस छोरी ने हाथों हाथ खत्म कर देते। छोरी के खत्म करे तो के हो है? इसका के कसूर है? कसूर तो उनका सै ना, इसका बाप का, इसकी दादी का। चिंता मन्या करे, उनने एक मारया है, गिण गिण के बदला लूंगा। या मेरे जो दिमाग की नस पाटण ने रह सै ना, 20 साल मेरा जी जाणा मन जी डाल काटे सै। सही बात है, माणस मारण का बदला माणस मारणा ही होगा। अरे, ये तो भगवान ने सही मौका दिया है, जो या इसतै टकरा दी। इब देख, मेरा खेल मैं के खेल के दिखाऊं। मतलब बाबू, मेरा ब्याह कोनी होगा इसतै? अरे ब्याह, तेरे ब्याह की लाग रही है। मेरे कान्या देख, कै साल हो गए, मेरी छाती में आग धधकै सै। खाली अपने दिमाग में यो टारगेट राख, अक मन्ने बदला लेना है, बदला। वो भी एक खून का। तन्ने एक बात बताऊं, तेरा बाबू रात में सपने में बेरा के कह्या करता, बदला ल्यूंगा बदला, सिर्फ और सिर्फ बदला। यो तेरी आंखां में भी दिखना चाहिए यार, बता दी है। माँ। ना तो मैं काट के दाब दूंगी। चिंता ना कर माँ तू, इनने मेरा बाबा मारा था ना, इनके गैल इसा काम करूंगा, ये सारे मरे भी कोनी और जी भी नहीं पावेंगे। तड़पेंगे बाबू, ये मौत की भीख मांगेंगे। जिंदगी खराब नहीं कर दी ना, तो मैं भी असली नरसिंह का छोरा नहीं। मेरे सबर जिद होगा, जिद ये मेरी आंखां आगे धोला लत्ता ओढ़े पड़े पावां। आवैगा यो टाइम भी। बाबू, धोला लत्ता छोड़ो ना, मैं नू कहण लाग रहा हूँ, मैं ऐसा काम कर दूंगा, ये नू थारे स्यामी बैठे रहेंगे और इनकी हिम्मत कोनी होगी बोलण की। और बताओ। यह उम्मीद थी। यो है छोरे भीतर हमेशा 24 घंटे रहना चाहिए। यह आग जो इब धधकै है। बाबू, तड़प्या हूँ मैं बाबा ने देखण खातर। तमने मैं उरे भी कोन राख्या इस मारी। और हर बालक नू चाहवै था कि मैं दादा का प्यार लेऊं, बाबा का प्यार लेऊं। तमने छोटा सा बाहर भेज दिया इस मारी। कोई बात कोनी, बाहर न रहोगा तो सारी बातां ने भूल जाएगा। पर बाबू, जठै मेरा बाबा है ना, उसके कातिल है, उनका आगे तो मैं अपना प्यार ने भी भूल जाऊंगा, बदला जरूर लेऊंगा। हाँ, बस यो ही जनून राखिए कि वो दिन दूर कोन्या जो अपना मकसद पूरा होने में टाइम लगेगा। ठीक सै, इसतै किमे बना खुआ दे। ठीक है। क्या हुआ? नैना, बस यार, बहुत दिन मिल लिया आपां। किसी भोली भोली सी बात करो हो, थारा दिमाग तो चाल गया। देखो, जिस दिन आप पहली बार मिले थे ना, उस दिन भी ऐसा ही मौसम हो रहा था। और यही जगह थी। यही जगह थी। तो आज आप लास्ट बार मिलने लाग रहे हैं। उस दिन भी ऐसा ही मौसम था, आज भी ऐसा ही मौसम हो रहा है और वाही जगह। आज के बाद मन्ने भूल जाइए, मैं तन्ने भूल गया। थारा दिमाग चल रहा है के? किसी बात करण लाग रहे हो? सही करण लाग रहा हूँ। जो करना चाहिए वो मन्ने कर दिया, समझ गई? और आज के बाद अपने दिमाग तै काढ दिए कि मैं तेरी लाइफ में था। ना, मन्ने बेरा है, थम मेरे गैल मजाक करो। आप तो कह्या करते ना कि दोनों जने घर बसावांगे, ब्याह करेंगे। भाई, मैं कहण लाग रहा हूँ ना, दोनों जने एक दूसरे दूर रहवांगे। कोई ब्याह बू कोनी करूँ मैं। मन्ने जितने दिन टाइम पास करना था, कर लिया, बात खत्म। क्यों बावली बात करण लाग रहे हो? आपने बेरा है ना, मैं आपके बिना ना रह सकती। मन्ने एक बार बोल दी ना, वा बात सच है। और रही दूसरी बात, देख नैना, मैं जो भी कुछ सोच समझ के तन्ने मना करूँ ना, बस इससे में तेरी भलाई है, तू चली जा। ना, मैं किते कोन जाऊं, मैं थारे गेल रहूंगी। अरे मैं कोनी रखूं यार, जब एक बार कह दी। मैं कोनी बताना चाहता ना असलियत, जो बात है वा तेरे तै बता दी, बस तू चली जा आड़े तै। असलियत बात के है? मन्ने तो बता दो। किम्मे बात कोनी, मन्ने तेरा यूज करया है, या बात है, ठीक है? इब चाल आड़े तै, लिकड़ जा। मतलब जो मेरे ते मीठी मीठी बात करा करते, वो इतने सारे वादे कर रखे, वो सब झूठे हैं? हाँ, सब झूठे थे। जे इज्जत ते खेलना था तो और भतेरी छोरी पड़ी थी, उन गेल खेल लेते, तमने मैं ही पाई थी के? कोई बात कोनी, टाइम आओगा ना जब तन्ने बेरा पाट जाएगा कि मैं तेरी इज्जत ते खेला हूँ या तेरी दादी मेरे बाप की इज्जत ते खेली थी। मेरे कुछ समझ में ना बस तो समझने की कोशिश भी ना करे, जा तेरी दादी ने बूझ लिए जाके के बात सै के नहीं। मेरी बात सुनो, मन्ने ना बेरा बड्डे की के बात होई और के ना, मैं हाथ जोड़ूं, मन्ने ना छोड़ो। मैं थारे बिना ना रह सकती एक मिनट भी। मैं मर जाऊंगी विक्की। देख, मन्ने मजबूर ना करे कि मैं तेरे ऊपर हाथ ठाऊं। तेरी भलाई इस्से में है, तू अड़े तै चली जा बस। लिकड़ जा मेरी आंखां आगे तै। अर आ ना जाइए मेरे धोरे कद्दे भी। भले तू मत कर, चाहे पैर पकड़वा ले। मेरे घरक्यां ने बेरा लाग गया ना, कितने ना आपां ब्याह करांगे। मैं मेरी दादी ने मना लूंगी। मेरी दादी का डर है ना, मन्ने बेरा है, वो सारा हुक्म चलावे जरूर है, पर मेरी बात मानेगी। जा। ना। मैं न्यू कहूँ तू चली जा तै। और आइए ना दोबारा, बता रहे तै। विक्की, विक्की। मेरी क्या गलती थी? ओहो, चैन हो सै बेटा। सेवा तो बहुत करै सै तू मेरी, हैं? तेरा भी तो मैं कितना ध्यान राखूं सूं, खाण पीण का और, हैं? तेरे दो तीन जोड़ी कपड़े दुआऊंगी। है पक्का? हाँ, ठीक सै, मेरे साथ चालिए बहनी। के बात बेटा? दादी। क्या हो गया? बात भी हो हैं? तू रोई क्यों? बेटा, किमे बोल ले भी जी। नैना, क्यों रोई तू? के बात है? हैं? किमे किसे ने कह दिया हो? बेबे, मन्ने बता, बीच में तो पाड़ दूंगा। छोटा डॉन नहीं है कौन का मन्ने? बता दे। अरे बनवारी, सुनील, हे कड़ै मर गए। हाँ माँ, के बात होगी? नैना। के बात होगी दादी? बेटी, खड़ी हो, रोणे लाग। खड़ी हो, खड़ी हो। के बात होगी? बता, रोवै क्यां सै? ये बोलेगी किमे? नैना, बता दे, क्यों रोवै है? दादी, मैं एक छोरे तै प्यार करा करती, उसने मैं किसे जोगी ना छोड़ी, छोड़ के चला गया वो मन्ने। तेरा दिमाग ठीक भी सै? तू क्या बोलण लाग रही सै? सही बोलण लाग रही हूँ दादी, उसने मेरा यूज करा है, मेरी इज्जत की रह माटी करी है। इब ब्याह का टाइम आया ना, वो नाट गया दादी। दादी, मैं कित्ते की भी ना रही, मैं बर्बाद होगी। दादी माँ, के करण लाग रही हो? चुप! इतना लाड प्यार, इतनी हाथां पर राखी, फूलां की तरह तू। अर तन्ने म्हारे तै यो इनाम दिया, तन्ने शर्म नहीं आई? बेशरम, गाम में नाक कटवा दी म्हारी। इस दिन खातर, इस दिन खातर तू पढ़ाई लिखाई थी के? कॉलेज में एडमिशन दवाया था के? जिस कॉलेज में तन्ने कही, महंगे तै महंगे स्कूल में, कॉलेज में मन्ने तेरे ट्यूशन लवाए, कितना पैसा लाया, इस दिन खातर। एक दिन तू म्हारी इज्जत के, म्हारी पगड़ी के लात मार के म्हारा मुंह काला करा देगी। बाबू, गलती होगी इस पे, और कहीं ना कहीं इस गलती के कारण आप ही हो। इस घर में थारा डर इतना है, इसने मेरे आगे तो बता दी या बात, पर मेरी हिम्मत कोन पड़ी कि मैं थारे तै बताऊं, नैना किसे तै प्यार करे है। आज यो कदम ही ना ठा रिया। तमने सबके भीतर में इतना खौफ बाड़ रख्या है, सांस भी लेवे तो थारी मर्जी तै। अच्छा, तन्ने इन सारी बातां बेरा था, तो तन्ने दादी माँ के क्यां कोनी बताई और मेरे के क्यां कोनी बताई? और ना, और ना। हाँ, यो पाणी उरै मरै सै, हरामजादी, खप्पर भरणी, इतनी हिम्मत है, हैं? म्हारे घर की घर में तू नाश करण लाग रही सै, हैं? अरे घर की इज्जत होया करे बहू, अर बहू का फर्ज हो सै अपनी नणद पे पूरी मेहर, दया अर पूरा ख्याल रखण का, बालकां की तरह। अर तू, तू घर की घर में यो नाश करण उतर रही थी, सारी कमी तेरी सै या? इसका मतलब तू मैं सै। अगर तू बता देंदी ना, आज यो काला मुंह ना होंदा। कमी म्हारे में कोनी, कमी आप में है। आपने आज तक म्हारे तै बूझी किमे बात की? आप अपनी धौंस चलाए जाओ, जै उसतै बूझते बैठ के उसके मन में के चाल रहा है, तो आज या कहानी ना हो। ए बहू, खबरदार सै, जबान नै लगाम दे ले। तन्ने न्यू बेरा तू किसके आगे के बोलण लाग रही सै? म्हारी माँ के आगे आज ती मैं और बड्डा हो लिया, मेरी कदे बोलण की हिम्मत कोना हुई, अर तू उल्टे जवाब पकड़ावण लाग ली। शर्म आवे मन्ने तेरे ऊपर। अरे ओए, किसी औलाद सै तू? तेरी घर आली चपर चपर बोलण लाग रही, जबान चलाण लाग रही, तेरी दादी के आगे, तेरी माँ के आगे। के के सपने थे तेरी खातर, तेरी दादी के, अर तन्ने सारे सपने माटी में रुला दिए। तेरे कुछ भी ना सोची। अर बेटी, आज तन्ने वा बात साबित कर दी, जिसने घणा प्यार दिया करे ना, वो चोट पहुंचाया करे अपने आप है। अर तन्ने आज इस दादी का दिल दुखाया सै। अरे माँ, मैं तै न्यू सोचूं हूँ, या पैदा होते ए मर क्यों ना गई करमजली? अर जै तेरी आंखें में थोड़ी सी भी शर्म बाकी सै ना, अर तो जा, कूद के किसे कुएं में अर दे दे अपना जी। बस, बहुत हो लिया। अब फोटो दिखा, उस छोरे की फोटो है ना तेरे पे, दिखा। दिखा। साम, दाम, दंड, भेद, कुछ भी करो, सांझ तै पहले यो छोरा जिंदा होणा चाहिए मेरे पैरां में। इन्नू देने चले जाओ, जाओ। ठीक है दादी, के वो आगा उल्टा, आके कोई कोनी आवा। दादी, मैं प्यार करूँ उस छोरे तै, न्यू ना करे। हाँ, प्यार करे सै ना, जिब्बे तो बुला सै, तेरे सपने थोड़ी टूटण दूं सूं मैं। किस्सा डाल सही। चल जा, के मुंह कान देखे, चल बेटे। प्यार करे सै या। खड़ा हो। हरामजादा, तन्ने के सोची थी, हैं? मेरी इज्जत पे हाथ डाल के, अर तू सुखी पाओगा। ये देख, तेरा क्या हाल करूं दूंगा। जान तै मारूं, इतना छोड़ दूं को रे। हरामजादा, हाँ। तन्ने के सोची थी, हाँ? ना थोड़ी सी भी शर्म नहीं आई? एक बात बता, कम तै कम यो काम करण तै पहले एक बार म्हारे बारे में गाम राम तै बूझ तो लेंता, म्हारा रिकॉर्ड जाण तो लेंता, तन्ने आच्छी तरियां बेरा पड़ जांता। अक बाला ताई तै टकराण आली जिंदगी ससक ससक के दम तोड़ दिया करे। समझ गया, समझ गया, समझ गया? हैं? अरे इब तन्ने नू बेरा पाट जेगा, किसे की इज्जत तै कुकर खेल्या करे है। हाँ। बेशरम, बे खानदान की औलाद है, थोड़ा बहुत भी तेरे मन में खौफ कोन था के? और मोरना। जमा भी नु खौफ कोन था के? अरे के? तेरा होगा के फिर? धंधा बना रख्या है के तन्ने यो? धंधा बना रख्या है। अमीर। गंदी नाली के कीड़े सै। अमीर अमीर खानदान की लड़कियां ने उनने फंसा के उनकी दौलत और उनकी इज्जत ने लूट के उनको बर्बाद करके उनने न्यू छोड़ देना। साहूकार बनने का चक्कर में। हाँ। ये ये बेरा पटेगा तन्ने। हाँ। दूर हो जा, मेरी आंख्यां गत है। छोरी, मैं न्यू कहूँ, इस जीभ ने अपने पेट में गेर, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और कती वार नहीं लाऊंगा, खड्डा खोद के और घिट्टी ती धरती में दाब दूंगा तन्ने। बाबू। छोड़ दे मेरे हाथ। बेशक कर दे यो काम, पर मैं इसने मरता हुआ ना देख सकती। घणी मत बोले, नहीं तो अगला नंबर तेरा आ जाएगा। अरे यो, इब थोड़ी वार में इसका बाप भी आ जाएगा और मैं उसने भी देख लूंगा, किस घटिया इंसान का खून इसकी रगों में दौड़न लग रहा है। नरसिंह, तू सै इसका बाप? हाँ, यो नरसिंह सै इसका बाप। और या मेरी औलाद सै। अरे इतने डूब गए थम, बदला लेना था तो मेरे तै ल्यो। जितना थमने मेरा बाप धोखे तै मारया, आज मेरे छोरे कान्या चाल पड़े। वो चीज मैं भूल्या ना हूँ, मेरे दिमाग में बैठी है वे। नरसिंह, ध्यान तै और होश में, मेरी माँ है या, ढंग तै बात करिए। और तन्ने बेरा के है, बेरा के है, तन्ने न्यू जाण सै इसने करया के है? और बहुत अच्छी तरियां जाणे है तू। बाला ताई और बनवारी की फुकाड़ में घास जड़ा है, और इसने म्हारे घर की इज्जत, मेरी बेटी बाला ताई की पोती के ऊपर नजर गेरी है, उसका अंजाम यो ना होगा तो और क्या होगा? और एक और बात ध्यान रख, तू घर में किसका खड़ा है? आवाज नीची रख के बात कर। ये धमकी नरसिंह आगे नहीं। सुन, के कही रे? हाँ, सच्चाई है यार। थारी इज्जत पै हाथ गेरे। मेरी छोरी, मेरी बेटी, मेरे घर की इज्जत, मेरी इकलौती बेटी के ऊपर इसने नजर गेरी सै। अरे। उसकी जिंदगी बर्बाद कर दी, उसकी धोखा दे दिया इसने। मन्ने खाली तेरे तै न्यू कही थी ना, अक बदला लेना है किसी की। इज्जत गेल्यां खेलण की थोड़ा, इज्जत गेल्यां खेलण की थोड़ा ए कही थी। बदला लेणा वो हो सै, इन्नै कोए सा नै भी मार आवां। ओट ले आयो। बाबू, इनने मेरा दादा मारा था ना, मन्ने सही करया है। जब इनकी इज्जत में बात आई, जब तो इन्हें बेरा पाटेगा कि आदमी मारण का के पाप होया करे। अरे मर्दां की लड़ाई लड़, मर्दां की। लुगाई छोरियां गेल्यां के बहस काढ़े तू? मर्दानगी नहीं होती है किसे के घर की इज्जत के ऊपर हाथ गेर के, किसे की बहू बेटी की गेल्यां यो काम करके, करते करके उसने बदनाम करके, जब तू मर्दानगी दिखाओगा। दादा, तेरा दादा किसने मारा था? सेठ जयराम तै। हाँ, बेरा भी सै। अच्छा, इब न्यू कहो जी ऊपर बात आगी। अब किसने मारे है? ये जुर्म लको मन्या। मेरे माथा में बैठी हो बात। याद आवे जिस दिन मेरा बाप खेत में पड़्या पाया था मरया। और थम न्यू कहो, थमने कोन्या मारया। उस बात का बेरा पाटेगा ना तेरे, अक तेरा बाप क्यों मरया था, तो तेरे कानां के कीड़े झड़ जाएंगे। बाबू, तने मेरे मारने हैं ना मार दे, पर मेरी बात सुन ले, जिस तरह इन्हें दादा मारा था ना, इन सारां की लाश बिछा दे बस। तू किमे कोनी करेगा, इब तेरा छाई की छा भीतर में तार दूंगा। भाई, तो इसमें मेरी क्या गलती थी? मेरी इज्जत गेल क्यों खेल्या? इसा मन्ने के गुनाह कर दिया था? ना, ना। जो अपने दादा का बदला मेरे में तै काढ़ा था। तेरे तै मैं इब्बे प्यार करूं, तेरे गैल खेल्या कोनी मैं। मन्ने सिर्फ तेरे घर आळां तै यो एहसास दुआया है कि किसे के गैल गलत करण का के नतीजा होया करे। गलत हमने नहीं, गलत तेरा बाबू, पूछ किसने करया था? हमने गलत करया था? गलत तो करणा तो आया सूं, अक मन्ने ठीक सारे एक जगह मिलके। आज सारे का ही नंबर आणा है, एक ने भी कोनी बख्शूं। नरसिंह, मार ले, ले, मार दे, मार दे, जान तै मार दे, लेकिन उससे पहले सच्चाई सुन ले, डट जा माँ, मैं बोलूंगा। मैं तेरी गोली छह की छह खाण माथे में तैयार हूँ, लेकिन उससे पहले सच्चाई सुन ले। सच्चाई? हाँ। किसी सच्चाई? तेरे बाप की करतूत। तो उस दिन पंचायत में रपटे मारण आळे, के कारण था उसका? वो तो सुनेगा तो सुनावांगे ना, पर सुन नहीं पाओगा। बापू, रपटे मारण की छोड़ इनने, बापू दो दो खेत में मार के बता ये सच्चाई इसका बाप की। डट जा, चुप हो जा। नरसिंह, बात सुन, जब मैं बताऊंगा ना, तेरी पायां तले की जमीन लिकड़ जाएगी। आज के दिन जिस घर में तुम रहण लाग रहे हो, वो घर कदे मेरा था, लेकिन मैं और तेरा बाप, हम दोनों दोस्त होया करते, उसने धोखे तै मेरे घर के कागजां पर साइन ले लिए थे। अर जो गरीब माणस, हाँ, जो गरीब माणस, अरे बूझ लिए रोशन तै, रोशन ने तो तू अच्छी तरह जानता होगा, रोशन भी उसकी गेला था, उसकी गेला शामिल था। रोशन उसने आगे आगे चलाया करता, जब वो चाल्या करता, उन गरीबां का के कसूर सै जिनके एक एक दो दो किल्ले, एक एक दो दो एकड़ जमीन होया करती। गरीब का माल, अमीर के बाप का राज होया करे के? सबके किल्लां ने कब्जाया करता तेरा बाप, उसने म्हारी भी जमीन कब्जा ली। जब मेरी माँ ने पंचायत करी थी, इसे मारणी होते ना तो पंचायत नहीं करते, भरे गाम में छाती चौड़ी करके उसकी छाती में गोली मारकर जी तै मार आए। लेकिन हमने न्यू सोच के अक दुश्मनी आगे बधाया नहीं करते, रोले ने शांत कर दिया। अर हमने पंचायत करी, पंचायत में भी वो उल्टा बोला, मेरी माँ दी गाल दी, मेरी माँ उसके एक थप्पड़ मार दिया। अर तो के बात होगी? उसने शर्म तै, उसने अपनी बेशर्मी के डर तै, अपनी बेइज्जती के डर तै, जब जाके थारे खेत में जहर खा के उसने आत्महत्या करी थी, हम क्यों मारांगे उसने? या है सच्चाई, बूझ लिए जाके। अर इब तन्ने गलती लागती हो, खड़ा है बनवारी, मार दे, तार दे, छह की छह मेरी छाती में, जा। वो एक शैतान मरा है, इंसान नहीं, जो कि आज गरीब खुल के जीण लाग रहे हैं। अर वो हमने नहीं, वो अपने कर्मां तै मरा है। अर जो नरसिंह, जो तेरे छोरे की गेल आज बणन लाग रही है ना, वा भी इसके कर्मां तै बणन लाग रही सै। लेकिन म्हारा के कसूर था, म्हारा के कसूर था जो म्हारी इकलौती औलाद, मेरी बेटी, मेरी बेटी की इसने जिंदगी खराब कर दी। कुण अपणावैगा इब इसने? कुण ब्याह करेगा इसकी गेल्या? के कसूर था, बता दे मन्ने। ठीक है बनवारी, जो पीछे बीत गई उस चीज का मैं पछतावा करूं हूं, और मैं उसकी भरपाई तो नहीं कर सकता। फिर करूं के, जो आज थमने सच्चाई बताई सै, इसतै सच्चे मेरे पायां तले धरती लिकड़ गई। अक मैं किस बहम में जी रहा था, के मेरे दिमाग में दुश्मनी की आग बैठ रही थी। कदे मन्ने सच्चाई जाणन की कोशिश ए नहीं करी, अक सच्चाई के सै। हो सके बनवारी, मन्ने माफ कर दिए ताई, माफ कर दिए मन्ने हो सके तो। बाबू, मेरे पे बहुत बड़ा पाप होण लाग रहा था, जिसके गैल सारी जिंदगी जीण की सोच राखी थी, उससे गैल मैं गलत करण लाग रहा था। मानूं, मन्ने अपने घर की इज्जत सोच के थारी बात मानी, बदला लेण खातर यो सब किमे करया। पर मैं इससे बहुत प्यार करूँ हूँ, मैं इसके बिना रह कोन सकता। दादी। बनवारी। कौन देख? हाथ जोड़ के एक विनती करूँ। दादी। तू न्यू कह ना, इसने कोन ब्याहवैगा, मेरा सारा पश्चाताप पूरा ही पूरा हो जाएगा। इसने मैं मेरे घर की बहू बनाऊंगा, मेरे छोरे को ले जाऊंगा, थारी भी इज्जत पर दाग ना लगेगा और मेरा पछतावा पूरा हो जाएगा। देख नरसिंह, बहुत अच्छी बात सै, तन्नै अपनी गलती भी मान ली अर सच्चाई का बेरा भी पट गया। अर हमनै तेरे बेटे तै कोई दुश्मनी नहीं सै, अर तमनै मेरी बेटी को अपनाण का जो फैसला कर लिया ना, उड़ै थारा सारा अल, सारा पाप, सारा गंद न्यू धोकर थारे दोनुआं का मन शीशे सा साफ हो गया है। अर मैं न्यू कहूँ हूँ, भूल के अर छोड़ के इस दुश्मनी अर इन तकरारां नै दोनों कुणबा दोबारे तै एक हो जावां हां। तू भी भूल जा अर हम भी भूल जावांगे सारी बातां नै। हाँ बाबू, सही कह रहे हो। ये एक गलतफहमी है ना, कितने घर बर्बाद कर दे है। और अगर उसे टाइम बैठ के अगर तम इससे पूछ लेंदे, तो शायद इतना बड़ा ठीक है भाई। बड़ा नहीं होनी होती बस। या आदमी के दिमाग में गलतफहमी बैठ जाए ना किसी चीज की, वो कहा करे हर एक चीज का इलाज है, चाहे कोई बीमारी हो, छोटे छोटी और बड़े से बड़ी, डॉक्टर उसका इलाज कर दे। लेकिन जिसका यो बहम और यो शक दिमाग में बड़ जाए, तो उसकी कोई डॉक्टर के धोरै दवाई नहीं, ना किसी वैद्य धोरै दवाई। यो तो जिद्दे मिटे है, जिब आमी सामी बैठ के बात हो। यो दिन नरसिंह लिख राख्या था, होणी होण नै बण्या करै। यो दिन म्हारे कर्मां में लिख राख्या था, इस्से दिन म्हारा सुलझेटा होणा था, इस्से दिन सारी गलतफहमी दूर होणी थी, इस्से दिन दो परिवार एक होणे थे, इस्से दिन म्हारा यो रिश्ता जुड़ना था। बाबू, मेरी घणी सेवा होगी, दुखै हाथ, बिठा लो। बेटा, तू भीतर चाल। नैना, भीतर लेके चाल विक्की नै। आजा नरसिंह। मैं बनाऊंगा अपने रिश्तेदार। हाथ मत जोड़ै, आजा चाल, बैठ जा। हाँ। मैं भी आऊं? माँ, आजा, तू भी बैठ जा।